तो जय जोहार और राम राम भाई मन ला। तो संगवारी हो, अभी हम सुबह के बेरा, तो संगवारी हो, आज हरे मैं का काम करथंव अउ कतिहाँ करथंव, आप मन ला ये वीडियो पूरा देखना हे संगवारी हो, तो वीडियो में बने रहो। और नया हो तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ ये संगवारी बाल वाल कटे, थोड़ा मुंडा उंडा होए लागे रहिसे, त आधा वीडियो बनात नहीं रहे। तो संगवारी हो, अभी हमन बनात हन सब्जी, अभी सुबह टाइम हे तो खाना वाना बनात हन। ठीक है, तो अभी संगवारी हो बनने वाला है का सब्जी? का बड़ा, बड़ा वाला बड़ा सब्जी। बना रहे संगवारी हो, बड़ा बाचे ते सब्जी बना के। वो खट्टा वाला बने संगवारी हो, तो ज़्यादा एला वाला नहीं देखना संगवारी, सीधा ऑफिस में जाबो। अब सीधा खाना वाना बनही, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ कि कहाँ काम करथंव, कौन सी दुकान है, पूरा हर चीज़ ला बताहूँ संगवारी हो, कत्ता लास्ट तक का है, कैसे है, सब बताहूँ। तो ये तो संगवारी हो, नहा वहा के खाना वाना भी हो गया, तो चलो संगवारी हो, ड्यूटी में निकलहूँ। तो ये तो संगवारी हो, ये तो लक्षिता भी सोए थे, नहा सोए थे, ये तो, तो संगवारी हो, टाइम भी हो गया, अब निकलहूँ। ये तो टाइम में दिखा देता हूँ, 10:20 हो गए संगवारी हो, निकलहूँ। तो संगवारी हो जात हूँ, बाय लड्डू। संगवारी हो नहाए हैं, तो ये टाइम भी हो गया, 10:20 हो गया। तो ये हरे संगवारी हो, मोर टाइम जाए के 10 बजे, 10 बज के 20 मिनट, 15 मिनट जो भी है। तो अभी संगवारी हो मैं जाहूँ सीधा सेठ घर। ये तो मोर गड्डी एती हवे। ये तो संगवारी हो अभी जाहूँ मैं सीधा शामता। चाबी लूहूँ, वहाँ से निकलहूँ मैं। तो संगवारी हो, मैं आ गया दिशा कॉलेज। ये दे, देख सकते हो, ये दे। एती हे संगवारी हो, गीता नगर, चौबे कॉलोनी, समता कॉलोनी, जी रोड। और ये दे संगवारी हो, एती हवे दिशा कॉलेज, जो रामनगर में। ये दे। तो संगवारी हो, मैं सीधा आप मन ला सेठ के घर दिखलाहूँ। वैसे प्राइवेसी रहिथे संगवारी हो, घर वर ला दिखलाहूँ, ओमा कोई ये नहीं है। तो संगवारी हो, अभी मैं चाबी लेगे बर जात हवं समता कॉलोनी, ते में रहा हवं, दिशा कॉलेज बगल में है। भैया, चाबी। हाँ? ये लेके जाओ। संगवारी हो, ये हरे हमर दुकान। तो संगवारी हो, वीडियो घर के उतना ज़्यादा बनात नहीं बनिस हे। तो ये दे आ गया, ये दे आ गया, ये इनके ट्रेडर्स है, ये हरे मोर दुर्गा पाइप वाला है, मशीन वाला। तो ये दे संगवारी हो, चाबी लेके आ गया। संगवारी हो, सुबह सुबह अतका धुर्रा रहे रहिथे, काबर गैरेज लाइन में वो दे पोछा वाली आही बाद में। तो इसी वीडियो में बने रहो संगवारी हो, अंदर दिखलाता हूँ आप मन ला। तो ये दे संगवारी हो, ये हरे हमर स्मार्ट वाला दुकान, ये हरे हमर सेठ के केबिन। ये हरे दे एसी। ये दे संगवारी, ये हरे हमर दुकान, हार्डवेयर लाइन। ये दे पूरा दिखलात हूँ संगवारी। ये दे हैंडल वेंडल। तो बने रहो संगवारी हो, बढ़िया से मैं साफ करहूँ थोड़ा, तो आप मन ला दिखलात हूँ मैं, हाँ। साफ सफाई करना है संगवारी हो, धूल धक्कड़ बहुत आथे गैरेज लाइन एती ये दे। नहीं उठाथे अब। उठाथे कहाँ? कल तो मैं देखा नहीं उठा रही थी। नहीं उठाथे, अभी उठाथे। ए दे, यही हरे संगवारी गुप्ता ट्रेडर। ए दे। ए संगवारी, वो बगल वाला दुकान वाला हरे भैया, वहाँ काम करथे दुर्गा सेल्स। ओकर यहाँ पूरा का का रहिथे? पूरा पंप के सामान मिलही, A to Z, pipe, pump, cable, सब। लोकेशन बता के आगे। लोकेशन का? ए दे। Station road. Station road, just garage line. अउ मशीनरी लाइन। मशीनरी लाइन, एती गैरेज लाइन हे, एती मशीनरी लाइन हे, यही लाइन से इसे स्टेशन के। और ये साइड हे गुरु नानक चौक। में साहा हे, आशीर्वाद हे। ए दे। साहा इलेक्ट्रिकल हे, और संगवारी हो आशीर्वाद बोरिंग हे, आकाश ट्रेडिंग हे, पूरा ये वाला हरे। और तो संगवारी हो हमर काम वाली बाई, मतलब पोछा पानी करथे, टाइम टाइम में आथे। एकर संगवारी पूरा एती हे, फेर चालू कर मन के। पानी बर। मोबाइल देखो, मोला पूछो। मोबाइल देखने वाले मन। पानी छत्तीसगढ़, समाचार सुनत नहीं हो? छत्तीसगढ़ में पानी भुला गे लगत गिरे बर। छत्तीसगढ़ के मन हराम। हाँ। संगवारी हो, ये हरे हमर दुकान, ये साफ सफाई हो पूरा क्लीन। वायर के संगवारी हो काम वाली बाई हे, दीदी हे, मतलब बाई नहीं दिया, हमर दीदी हे, बेचारी मस्त अपन काम करथे, निकल देथे। 5 मिनट में चकाचक कर देथे संगवारी हो, पूरा दुकान ला देख सकते हो ये। तो बने रहो संगवारी हो, वीडियो में बतात हूँ आप मन ला का का हे, कैसे हे। अभी थोड़ा सा बचे हे। दे दे संगवारी हो, हमर दुकान ऊपर से ऐसे दिखथे दे। अंदर आप मन ला दिखलात हूँ संगवारी हो। ए दे हमर दुकान हे पूरा। ए दे, ते दे हर संगवारी हो हमर दुकान। और ए मेर में बैठा, अउ ए दे बाहर के नजारा हे संगवारी हो, ऐसे दिखथे। ए दे पंखा हे। तो संगवारी हो, हमर दुकान में और का का मिलथे, आप मन ला दिखलात हूँ मैं। फर्स्ट संगवारी हो, ज़्यादातर हमन ये काम करथन कर ये में। तो हरे संगवारी हो, पहले पंखा ल बंद कर देथन। तो फर्स्ट में संगवारी हो, हमन ए दे प्लाई के मार्केटिंग ज़्यादा करथन, प्लाई होलसेल हरे दुकान ह प्लाई के। तो संगवारी हो, यहाँ आप मन ला प्लाई देखे बर मिल जाही, जो फर्नीचर सामान हे, 18 mm, 12 mm, 6 mm, HDMR, पूरा मतलब घर में फर्नीचर वाला काम ऐसी मिल जाही आप मन ला। और दूसरा संगवारी हो दे प्लाई के साथ में लगने वाला, जिसकी ये दे माइका संगवारी हो, तो माइका भी मिल जाही ये दे। तो यहाँ संगवारी हो दे माइका, ये दे प्लाई बर माइका हे। और ओकर साथ में संगवारी फेविकोल पूरा होलसेल वाला हरे हे ये दे। तो संगवारी हो एकर कैटलॉग हे जो माइका मन के हरे, ये दे इंस्टालाइन, वीरगो, ये मन पूरा ब्रांडेड हे। और दूसरा संगवारी हो दे हैंडल, तो हैंडल आप मन ला देखे बर मिलही ये दे। तो एमे ले संगवारी देख सकथव ये दे हैंडल, एमन पूरा हैंडल हे संगवारी, मतलब पूरा घर के सामान A to Z मिलथे संगवारी हो। अउ एती संगवारी हो दिखत हे दे, एक किचन वाला हे, तो दिखत संगवारी हो ए दे, ते हरे चिमनी हरे जो गैस के नीचे, गैस में जलथे ना तो खींचथे वाला हरे। ए दे संगवारी हो आप मन ला देखे बर मिल जाही किचन सामान जतका भी हे। ए दे आप मन के बर्तन वर्तन रखे बर हे, जो भी ए दे संगवारी हो ए दे। और ए दे संगवारी हो एती देख सकथव, एती पूरा ए दे संगवारी हो, एमा पूरा अपन कटोरी वटोरी जो रखना हे रख सकथव। एमे हैंडल हे संगवारी हो, ये दे देख सकथो अभी, लेकिन ये दे संगवारी हो, ये हे, चालू करके भी दिखला देथंव। ये दे संगवारी हो, चालू भी होगे। ये संगवारी हो एकदम स्क्रीन टच वाला है, चाहे ऐसे ऐसे भी करेस ना, ऑटोमेटिक। ये दे संगवारी, और स्पीड बढ़ गे। अब बंद हो जाही संगवारी हो, बंद पूरा, मतलब ऐसे वाला है स्क्रीन टच, ऐसे हाथ से ऐसे चालू हो जाही, वो वाला है संगवारी। फिलहाल बंद कर देथंव मैं। ये दे तो संगवारी, ऊपर में जैसे कि डब्बा उब्बा रखे बर रहिथे, ये दे, ये डब्बा उब्बा रखे बर हे पूरा, ये दे। ते संगवारी हो, किचन के सामान, किचन वाला पूरा ये हे सेटअप हे, वो ह, ओमा हमन हैंडल वैंडल रख दे हन, लेकिन ओमा गैस वैस जो भी सामान आथे, वो हरे। नीचे संगवारी हो दे अपन बर्तन वर्तन जो भी रखना है, खाए पिए सामान जो भी है, मतलब खाथन बर्तन वर्तन वाला है। और ये दे संगवारी हो दे, एमा रख सकथो आप मन। ये दे, ये बाहर निकलथे संगवारी हो। एमा आप मन प्लेट व्लेट जो रखना है रख सकथो, मतलब घर में महिला मन ज़्यादातर ही जानथे ओला। ये हरे संगवारी हो हमर ये सामान। तो संगवारी हो, ये सब चीज़ आप मन ला देखे बर मिलही। गुरु नानक चौक में हमर शॉप है संगवारी हो, जिहाँ मैं काम करथंव। अउ दे सामने में संगवारी हो किसान ट्रेडिंग है, वो आप मन ला कम दिखत हे। ओकर बगल में संगवारी हो एमके ट्रेडर्स है, ये गुरु नानक चौक में संगवारी हो ओकर लोकेशन। और यहाँ संगवारी हो सेंटरिंग प्लाई है, जो लाल वाला दिखत हे, वो सेंटरिंग प्लाई है संगवारी हो। यहाँ फर्नीचर के साथ साथ ढलाई वाला भी का सेंटरिंग प्लाई मिलथे संगवारी हो। ओकर रेट तो खैर मिलथे संगवारी हो 2000 के आसपास है, 2000, 2500 ऐसे रेट है। ए दे संगवारी हो दे ले, ए स्टॉपर देखे बर मिलही, डोर स्टॉपर, पूरा मतलब घर के संगवारी ए टू जेड। ए दे, ए संगवारी हो ए वाला है, हैंडल है, जो ए दे घर में खोलथन संगवारी हो दे, ऐसे। ए दे, गोदरेज के संगवारी। तो संगवारी हो, देखे हो, जतका भी सामान मैं बतात हूँ, ये पूरा मतलब होलसेल में काम करथे मतलब। ये हरे संगवारी हो, हमर दुकान है, यहाँ मैं काम करता हूँ संगवारी हो। और ये हार्डवेयर लाइन संगवारी हो, पूरा मशीनरी लाइन है। और ओती आगे जाहू संगवारी, ये दुकान बहुत ज़्यादा मिलही संगवारी हो, ये नहर पारा में। ये पूरा होलसेल के दुकान है संगवारी हो, एती पूरा ज़्यादातर होलसेल में ही काम होथे। अब होलसेल संगवारी हो, जैसे कि आप मन कुछ सामान लो तो घर पहुंचा के दिही, ऐसे वाला हरे संगवारी हो। ये हमर शॉप है, देखे हो, यहाँ फेविकोल, माइका, प्लाई, पूरा जतका भी संगवारी हो, पूरा घर के ही सामान वाला है। जैसे कि घर में कुछ बनाना है, किचन विचन नया सेटअप करना है, और मस्त से बेड वेड जो भी बनाना है संगवारी, पूरा इंटीरियर वाला काम होथे। और ये संगवारी हो देखो, ज़्यादातर ये जब नया नया घर बने होथे संगवारी, अच्छा खासा के ऊपर ला देखो संगवारी, फॉल्स सीलिंग, जैसे कि यहाँ पे फॉल्स सीलिंग व्हाइट में है। ये संगवारी हो देखो, कई कई घर में शहर में ज़्यादातर लगाए रहिथे, तो जैसे से फॉल्स सीलिंग लगाए रहिथे संगवारी हो। अब मतलब ये देखो, ये दे संगवारी हो, ये फॉल्स सीलिंग व्हाइट है संगवारी, तो ये हरे संगवारी चारकोल, एला बोलथे, ये दे चारकोल संगवारी, जो ऊपर में ऐसे लगे रहिथे। ये सब चीज़ मिलथे संगवारी हो, घर के जो भी सामान चाहिए यहाँ मिल जाही। और ये हरे संगवारी, मैं यहाँ काम करता हूँ, यहाँ मोला काम करत लगभग 3.5-4 साल होने वाला है। तो यही हरे संगवारी, मैं नीचे आता हूँ काम करे ला। बहुत दिन हो गए संगवारी हो, बताहूँ दिखलाहूँ करके, तो आज आप मन ला दिखलाए हूँ, बताए हूँ कि मैं का काम करता हूँ। तो संगवारी हो, ये लाइन में काम करे बर लड़का बहुत पूछते रहिथे, अगर कोई रही जरूरत तो संगवारी हो कमेंट करके बताहू मोला। मैं एक दुकान में संगवारी हो, जो सेठ के सगा संबंधी हरे, नाम से चलथे संगवारी हो, विमल डिकोर, वहाँ लड़का की जरूरत है, वहाँ पाँच-छः लड़का की जरूरत है संगवारी, जेला काम चाहिए हो कमेंट करो, मैं जरूर बता दूँ संगवारी हो। नहर पारा में हरे, ओकर लोकेशन मैं बता देता हूँ। तो हरे संगवारी हो, जिहाँ मैं काम करता हूँ। और कुछ भी रही संगवारी हो, कमेंट में पूछ लू, मैं बता दूँ। और नया हो तो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब जरूर करहू। खास कर मैं रायपुर के बारे, रायपुर के मतलब जो जो जहाँ जहाँ आना जाना चलथे, वहाँ मैं ब्लॉग बनाते रहता हूँ संगवारी हो। और ये दे हैंडल देख संगवारी, एक ठन यूनिक हैंडल दिखाता हूँ मैं। ए संगवारी, यूनिक हैंडल जो अभी बहुत ट्रेंड करत हे, ये वाला थोड़ा सा, ए संगवारी हो, इसे लगत कि हैंडल नहीं संगवारी हो, प्रोफाइल हे, प्लेट ऐसी। ये संगवारी हो हैंडल, ये सब चीज़ अभी नया नया डिजाइन के आए हे। ये संगवारी हैंडल हे, ये भी हरे, ये छोटे वाला संगवारी हो, जैसे कि ड्रॉ जो में लगाना हे, और ये दे तोर अपन बड़े वाला जो भी, ये प्रोफाइल हैंडल हे संगवारी हो, ये दे। तो ये दे, ये हरे संगवारी हो, अउ ज़्यादा वीडियो नहीं बनाओ, ज़्यादा वीडियो कुछ कतक ला बना के संगवारी, सब ला दिखला देहूँ का का हे। बाकी आप मन कमेंट में पूछ सकते हो, कुछ रही तो मैं बता दूँ। अउ बस ये हरे संगवारी हो कि मैं का काम करत रहे हूँ अउ कहाँ करत रहे हूँ, ते आज सब ला बताई दूँ संगवारी हो आप मन ला। तो बस यही हरे संगवारी हो, ये दे। तब तक के लिए मिलबो संगवारी हो नया एक ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। और हाँ संगवारी हो, एक झन और दोस्त भी हवे, वो भी काम से एती ओती हवे। हमन दो लड़का यहाँ काम करथन और वो सेठ हे, ओकर लड़का दो हे, चार झन बस रहिथन यहाँ। गोडाउन संगवारी हो बाहर में हे, गोडाउन भनपुरी साइड हे। एकर मन के संगवारी हो गोडाउन तो बाहर में रहिथे, दुकान एती रहिथे। तो फिर मिलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करो यार।